अउ मया पीरित के रंग मा रंगी जा मोरी संग मा, अउ जाना हरदी ते लगवा ले वो। तोरो आवत हे, कार चिंता में बैठे हस। सावधान छत्तीसगढ़, एक आवाज हमर हक बर। जी हाँ दोस्तों। सर से मोर पहला प्रश्न है इंडियन बबलू भैया यूट्यूब चैनल के माध्यम से कि सर, आप मन के ये पिक्चर में लीड रोल है, हेल्पिंग रोल है, कौन सा रोल है? आप मन हीरो हो, अतका पता है, ठीक है? अच्छा, हाँ। अब बताओ, एकर बारे में जानकारी दो। और छत्तीसगढ़ी में गोठियाहू पूरा प्योर। नहीं, मैं तो वइसने हूँ भैया, तो हिंदी गोठियाबे तो मोर समझ में नहीं आय, मैं तो वही हूँ, छत्तीसगढ़ी, हाँ। ले बताओ भैया, सबसे पहले अपन नाम बता दो। छॉलीवुड इंडस्ट्री में का नाम है और रियल में का नाम है? मोर तो घर के नाम लाला है। अच्छा। और बाकी मा किशन सेन है, बाकी दुनिया जानथे, थोड़ा मोड़ा आदमी मन महूँ ल जानत धर ले, अइसे लगथे। कैसे मामा? हाँ, मामा जैसे आदमी मन जानत तब का चाहिए, है नहीं? तो आप सब ला प्रणाम है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और भैया बहुत अच्छा सवाल करिस हे कि का रोल है। अब ये सब तो मायने नहीं रखा, लेकिन मोर लिए एक बहुत बड़े रोल है कि कम से कम मैं बड़े पर्दा में आ गई, ये मोर लिए अहम बात है। काबर मैं एक यूट्यूबर रहे हूँ, यूट्यूब के दुनिया में मोर नाम रहिस हे, कहीं ना कहीं छोटे मोटे नाम रहिस हे, लेकिन भारती वर्मा जी जो कि डायरेक्टर, प्रोड्यूसर, निर्मात्री है हमार भारती वर्मा जी दीदी, वो हमन ला एमा मौका दिस। हमार सौभाग्य के बात है कि पहला मैं ऐसे सिंगर हूँ छत्तीसगढ़ के कि सिंगिंग करे के बाद मोला बड़े पर्दा में ऑफर मिलिस। अब जो भी रोल मिला, जैसे भी रोल मिला, वो मायने नहीं रखा है, लेकिन मैं बड़े पर्दा के लायक बन के वो मोला समझिस, ये मोर लिए सौभाग्य के बात है। एक प्रश्न हुए सर, आप मन गाना गाए हो जी। तो एक आध गुनगुना दो हल्का से। कौन सा गाना? यूट्यूब में सर्च कर सका है, है ना? हाँ, वो तो रानी हाँस दे ना जला दे कैसे, अभी एक नया गीत आए है। हाँ, अभी एक नया गीत आया, ठाड़ कुंवारा। हाँ। अउ मया पीरित के रंग मा रंगी जा मोरी संग मा, अउ जाना हरदी ते लगवा ले वो। तोरो आवत हे, कार चिंता में बैठे हस। अउ ठाड़ कुंवारा बैठे हवा रानी गड़वा बाजा बजा ले वो। ये आहे ओकर बाद कैसे जी। जो एकदम फेमस हो गए, मतलब यूट्यूब प्लेटफॉर्म में। अभी यूट्यूब प्लेटफॉर्म में लोगन दबाए बर नहीं उबरे सकत, मैं का। अच्छा, अच्छा। पूरा दबाच का हाथ चारों मुड़ा, है नहीं? आप मन गाए हो? हाँ, दबा बल्लू है, रानी हाँस दे ना जला दे, मोला ले जा भगा के, बहुत सारा गीत है। किशन भैया, सबले पहले तो आपला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं हैं। जी, जी। कि एक छत्तीसगढ़ के ऐसे सिंगर जेकर नाम जमीन से जुड़े हुए आज अतका नाम बनिस आपके दबा बल्लू से, ओकर बाद आप एक ऐसे फिल्म में काम करत हो जेमा मल्टी स्टारर फिल्म है। जी, जी। तो ओकर बाद आप ला भी बहुत बहुत बधाई, पूनम जी ला बधाई और आर मास्टर जी ला बहुत बहुत बधाई। कैसे खुशी होत है आप मन ला, अतेक बड़े फिल्म में आप मन एक हिस्सा हो, ओकर बारे में आप मन बताओ। मोला बोले कि आर मास्टर भाई बोले? तीनों जन से बहुत, बहुत तीन वाले भाई ते बता। काबर कि ऐसना मौका हर कोई ला नहीं मिला, ये चीज के लिए आदमी मन तरसथे। तरसथे, सही बात। एक छोटे से सीन मिल जाए बड़े पर्दा में करके, और आज हमर भगवान के कृपा से मिल गए। हमर दीदी हमन ला चुनिस हे, बहुत बड़े बात हरे, भारती दीदी है। और संघर्ष करत हन, अउ करत रहिबो, अउ आगे बढ़े के कोशिश करत हन। बाकी तो आप मन डिसाइड करहू कि हमर मूवी जब आही तो देख के कि खरा उतरे हन धन कचरा निकलथे। सही बात है, तो टाकीज में आही तब। हाँ। कहे जाए तो फिर अनलिमिटेड हवे, काबर कि बड़े पर्दा में काम करना और बहुत ही स्ट्रगल हवे, बहुत ज़्यादा मेहनत है एमा। और सीखे ला मिलही, ये सबसे बड़े मेन चीज़ हवे। बहुत कुछ सीखे ला मिलत है, काबर कि एक एक्टिंग के जो खुद के मोर यूट्यूब चैनल है, जेमा कॉमेडी करता हूँ, ओमा मोर, मतलब खुद के रहिथे सब चीज़ है, एक्टिंग, डायलॉग, स्टोरी सब खुद के रहिथे। तो ओमा कंफ्यूज रहिथों कि मैं सही हूँ, काबर कि मोर कंटेंट है, लेकिन यहाँ पर कुछ सीखे ला मिलत है, बहुत कुछ सीखे ला मिलत है। और जो सीखना रहिसे वो सब सीख मिलत है, ये सबसे मेन पॉइंट है। और ओकर बाद भैया एक क्वेश्चन है, यूट्यूब में काम करे, कैमरा फेस करे से बड़े पर्दा में कितना ज़्यादा है? बहुत ज़्यादा एक्साइटमेंट, काबर कि बतात हूँ ना, खुद के हमर मोबाइल से अगर बनाथा ना तो हमारे लिए नॉर्मल लगथे, लेकिन जब दूसर ह डायरेक्शन करथे, दूसर डायलॉग देथे ना, तब पता चलथे कि हकीकत एक्टिंग होथे का। तो ये चीज़ ह बहुत सीखे ला मिलिस मोला। मैं बहुत वीक हूँ, मोला पता चलथे, मैं कभी कभी एक्टिंग में नोटिस करे हूँ, बहुत वीक हूँ, बहुत कुछ सीखत हूँ अभी। नींबू चाट लेके दीजिए, घर पूर गए। ये बताइए अपन अनुभव। ये अपन अनुभव बताही। हाँ। सबसे पहली सब झन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर देवी देवता मन ला प्रणाम हे, काबर हमर पब्लिक हमन ला बड़े पर्दा म देखना चाहत रहिस हे, जो कि ओमन के मनोकामना पूरा भी होगे और साथ साथ हमर भी होगे। और बहुत अच्छा लगत हे कि हमन तो मेहनत करत हन, लेकिन हमर से ज़्यादा हमर देवी देवता मोर भगवान हे, ओमन ला दिल से प्रणाम हे मोर। और धन्यवाद, हमन ला इतना सपोर्ट करे हो, इतना मया दुलार दे हो कि आज हमन ला बड़े पर्दा के मूवी मिल गे हमन ला। और हमर भारती दीदी ला दिल से धन्यवाद बोलना चाहूँ कि हमन ला इतना बड़े मूवी म मौका दिस हे, ओकर लिए भारती दीदी ला दिल से धन्यवाद बोलना चाहूँ। और मूवी के नाम हे हमर जीरो बनही हीरो। बहुत सुंदर मूवी हे, बहुत पारिवारिक हे, बहुत ही अच्छा लगही आप मन ला। अभी एमा हमन के मेन भी नहीं बोल सकन, साइड भी नहीं बोल सकन एमा हमन। बाकी अभी आप मन ला बता देबो तो टाकीज म देखहू तो आप मन ला मजा खतम हो जाही। तो मैं चाहत हूँ आप मन जब टाकीज म जाहू तो आप मन ला पता चलही, वो मजा आप मन ला अलग रही। तो मैं चाहत हूँ आप मन टाकीज म जाहू जब रिलीज होही त, और तब देखहू तो आप मन ला बहुत खुशी मिलही। इतना तो हे, इतना काबर हमर पब्लिक मन भी इतना मया दुलार दे हे, ओकर वजह से एकदम का बोलथे ओला हमर छत्तीसगढ़ी म, छोटा फटाका बड़ा धमाका। तो ये फटाका नहीं कहा। अच्छा, बड़ा धमाका, छोटा वइसना नहीं कहा, का कथे महू नहीं जानों। मार गोली एला। मार गोली एला। मार गोली। लेकिन अतना मैं कहना चाहूँ, जैसे आर मास्टर जी के है ना, एक लेवल बने हुए कॉमेडी में, पूनम जी के जैसे है ना, वो बने हुए एल्बम एक्टिंग में, और किशन ला आप जैसे देखे हो एक बड़े ओहदा में, तो वैसे ही रही हमारे साथ, वही जैसे हम हन, वो चीज हमारे ये पिक्चर में आप ला देखे ल मिलही। ऐसे नहीं कि अरे यार, किशन सेन अतेक एल्बम में नाम कमाए हे, ऐसे करे, इतना दबाव, पिक्चर में पता नहीं चला, ऐसे नहीं है। हमारे साथ वो नहीं हुए, हमार एक्टिंग और हमार जो कामयाबी है, जो हमार सफलता है, ओकर बिल्कुल न्याय होए पिक्चर में। जैसे हमन हन वैसे हमन ला मिले हे, और बता देवत मजा नहीं आए, लेकिन हाँ, ये पिक्चर में जो आप हमन जैसे बल्लू म बवाल करे हन, ये नींबू चाट ले नींबू चटाए हे, तो वो चीज फीका यहाँ नहीं हुआ है। यहाँ भी वही बवाल रही और वही धमाल है, माँ एकर भी और मोर भी और एकर भी, सब कुछ टोटली धमाल है। और पूछा भाई। एला हटा दे। किशन सेन गीत हमन बर लाए कहिके, तो मोला ले जा भगा के डिमांड रहिस हे, है ना? बहुत सारे ऐसे हमर रानी हांस दे, मोला ले जा भगा के, तिरछी नजर, सबके डिमांड रहिथे, तो काहे ओकर पार्ट 2 रखन? और जैसे मोला ले जा भगा के है ना, तो हमर पब्लिक के डिमांड है वो भी है। काबर हमर बहिनी, हमर भाई मन ला बहुत पसंद आथे गीत ह, और शादीशुदा भी है, वो मन ला भी बहुत पसंद आथे। ये गीत बहुत ही अच्छा है, ओकर वजह से किशन जी बनाए गए ये गीत ला। और कोई भी गीत ला आप अपन व्यक्तिगत लाइफ से मत देखो, बस ये हमन जो कर देन कि मनोरंजन के लिए बन के, हमर व्यक्तिगत या ककरो जीवन से प्रेरित होके हमन नहीं बनावन ए चीज ला। काबर ये जो समाज में होथे तो सच्चाई है, कोई कोनो लेके भाग जाथे, कोनो कुछ करथे, तो सच्चाई, तो कलाकार वही लिखथे जेला देखथे, जो सच्चाई जीवन के आधार है। हमर जिंदगी से नहीं जुड़े, कर से नहीं जुड़े, लेकिन ककरो न ककरो से चीज से जुड़े, है ना? तो ये होता है जी। किशन भैया, जैसे कि आप मन के दोनों के जोड़ी ल पसंद करे जाथे, है ना, दोनों एक साथ में आप मन एल्बम हो या कहीं भी कार्यक्रम होथे, वहाँ पे जात हो। लेकिन ये फिल्म में आज चूंकि आप दोनों जन ये में काम करत हो, तो का दोनों के जोड़ी ला ये फिल्म में दर्शक देख पाही, ऐसे कुछ है? कि वो अलग हो गया, मतलब कहानी खत्म है? नहीं, नहीं, नहीं। हाँ, ऐसे सस्पेंस नहीं है, बस जैसे आप मन एल्बम में देखे हो वैसे, लेकिन हाँ, थोड़ा घुमाव है, ओला बताना नहीं चाहूँ। घुमाव के बाद एक फिर, हाँ, घुमाव है। जी बिल्कुल, वो सिनेमा काबर हर चीज ला बता देबो तो मजा खत्म हो जाही। तो कुछ कुछ जो कि है रहना चाहिए सस्पेंस वाली चीज। और एक बात मैं आप सब ला दिल से प्रणाम करूँ कि जहाँ भी होथे आप सब पहुँच जाता, ये मोला अच्छा लगथे कि हमन कहीं भी देखथन, बर्थडे मनाओ या कहीं मनाओ, मतलब हमन, आप मन जनता की तरफ से जनता के आवाज आओ और चेहरा आओ, मतलब जनता तो हमारे पास नहीं पहुंच सका है, लेकिन आप सबके आशीर्वाद से, आप सबके मोबाइल के सहारा, आप सबके नेटवर्क के जरिए हमन जाथन, तो आप सब ला भी दिल से प्रणाम है। आप जब अपन अपन चैनल, जो भी तीन चार चैनल यहाँ लगे हुए हैं, नाम तो भुलावत हूँ, सीजी लाइव है, सीजी नेटवर्क है, और भैया इंडियन बबलू भैया भी, आपके भाई नरेंद्र सीजी ब्लॉग। तो सब ला हमारे दिल से बहुत बहुत धन्यवाद है ना भाई, कि आप मन देखो, हम कलाकार ला एक अकेला कुछ नहीं कर सकन, आप मन हमारा आवाज आओ। कई कलाकार मन ला तो अभी मन इसने फेमस करे हो, हाँ, देखा के जेन कोना कोना में जाके मोर मितान वाला भैया है, कहाँ नहीं पहुँच जाए, जेला जनता नहीं देखे रहा है, वोला आप मन देखा देता। तो दिल से आप सब जितना, बिल्कुल बिल्कुल, हमन हालांकि का कहिथन पता है, छोटे छोटे यूट्यूबर है समझथन आप मन ला, लेकिन आप मन कोई कोई जगह ऐसे काम कर देता हो कि वो छोटे से यूट्यूबर है, कई कलाकार, कई गरीब कलाकार की जिंदगी बना देथे। तो दिल से धन्यवाद कि आप मन बहुत सराहनीय कार्य करत हो। एकर लिए मैं हमेशा तारीफ आप सबके करे हूँ और हमेशा मैं करत रहूँ। ओकर लिए आप सब ला दिल से धन्यवाद कि इतना सुंदर कार्य करत हो। ये फिल्म में आप दोनों के बीच में केमिस्ट्री में कोई गीत है का एकाध? हाँ, है ना, है, है। लेकिन मैं खुद नहीं सुने भाई। मैडम नहीं सुनाय, वो कहे त पहली मत सुन, जेन दिन होही तेन दिन मैं तोला बता दूं कहे। ये तो सख्त, काबर पिक्चर हमर एल्बम तक कुछ गाना आवत है कि गुनगुना देथन, लेकिन पिक्चर के लाखों करोड़ रुपया लगथे, तो एक एक शब्द देखो, अब डायलॉग मोला याद है, डायलॉग मोला याद है, लेकिन मैं बोलत नहीं हूँ। काबर नहीं बोलत हूँ कि बहुत बड़े महत्व, काबर पिक्चर चीज है, जब रिलीज होही तब देखे। जानता था आजकल चोरहा मन के कमी नहीं। हाँ, सोशल मीडिया है। एक लाइन मिलते ही बोला। हाँ, बिल्कुल, तो ओकर चलते ये सब चीज नहीं कर सकन, ये हमर मजबूरी रहथे, है नी? बाकी तो बल्लू गाना के कोई भी गाना सुना दूँ जी, है नी? लेकिन ये हमर सिस्टम है। कैसे मामा? हाँ जी, बोला।